झूड़ में माछ धरता है कातरा मागुर छोटू मागुर ए भाग ढेर पाले करिसु कोनो नकरे नदी भेटिसु खुटी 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 चलेगा नदीते पानी बहुत হৈছে গাইস এই আমি ভেটিবলৈ লৈছো এই দেখত পানী ইমান হৈছে নহয় কি কও ওই ইথিনে অলপ দিলে মানে ভাল হৈ যাবে না কোনটা আছে কোনটা ওটা এদিকে আ যাবে না কুছালা আর উল্টা পারলে হিয়া লাগাবো লাগিছিল এ জারবনি একটা মনাবো লাগে না তো এই যে হাসতা है ना यहाँ पार हो लेकिन इतना बेया हो रहा ओ जा दाव ले जा एकटा এই যে দরিয়া से लेन जो तो बुदू घर से माछ धरे माछ पाई जानो है झूड़ में माछ धरता है कातरा मानुष माने कोई मछली कितना उठे कोई खाकड़ा कोई जा तो जिंटू भाई जा तो पटक ले दाव डाल ले जा तो कहां से এই যে বুদু घर से दाव একটা খুঁজে বলবি যে কি মাছ লাগে মাগুর ছোটু মাগুর এ ভাগ ঢের পালে এই দাও একটা ইয়েটাকে ভেটাই লিব বোনা এ নাই শুকালে উঠে না আর পানি হলো বাহে না হলে বি কেমন জার্মানি লাগাই দিলে আরো শুকাই যাবে একেবারে শুকাই যাবে ওই কোন ওই দাও একটা দেবে যা তোর দাওটা দেবে যা তোইকে দাও দাও অলপ দেরি খাতের তোর দাওটা দেবে যা তো পানি হলে यहाँ डूबी को ना नहीं देखो तो क्या रखो महर अने बोना खोजो थी दोलों इटे के पाइप से पार हट नहीं पारा है यहाँ हाँ बोना बोई माना इटे करो क्या मन जार्मनी काट के लगा दे हो जाए और देखो तो आपने घर को बनाता है ये बराली माछ निकल पे कौन कौन चुआ गिले ले लेते ना पटपड़ा लगे राइजर काम आमी करिसु कोनो नकरे नदी भेटिसु एटु कोनो हाहिबलगिया कथा ना आमार निजर कारणे बनाइसु लाइनटु নহয় रास्ताटु बनाइसु सब मानुगिला आपला बोलेला हां मान किनि आसो मानु मिलिकिनि बनाबो लागे रास्ताटु हां सबरे ভাল হবে না हां सबकर ভাল हो गाइस पार करते কিও জানো কারো তাই জানো আজকাল নি কারো এই দলং বনাবো লাগিব না মিলিটারি সার কামিং ও আরে মজা লাগা তো এরকম গাছগুলো কিনার কিনার বসাই দেব এই গ্রিলে টান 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 দেলো सीधी के पलटी मार पूरी गाछ पे रखा नहीं पलटी हो गई और कोई देखते देखते मशीन से काटता के रहा मौके उठा दे लेगा एक लाठी ए शराबी ए उठाओ काट दे उदी केटा
तो बुढ़ी वाला थोड़ा आगा दी करते खुटी कटकोड़ा लो खुटी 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 चलेगा आज এটা বাম হয় গেলে তখন এদিকে ভালো চলা গেল দেখি না দেব দোকানে কারো জঙ্গলে আর খাপে ঢুকাই যে তুলি আনা কি মাছ পালি এই ডগড়া উপরে পালা মাগুর পালি দুসরা के दाव लगे এই ওদিকে আরাম সে ওটা চেকে হয়ে গেলে মানে আমরা ডোডো সঙ্গে আসবে দিয়ে কেটে মান ধরব चलो থেকে বড় বস্তু থেকে বেয়া করবে না বেয়া করবে এনজয় দিলে ए माছ हमरा के देबो लेबो हानि के दलंग बनाए आई एरी के टान टान के लेके ए बासटा केले पला बासटा उठा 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 धर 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 खुटी लागे उठा नहीं पला क्या भयानक पानी आसे बे हैं ये ढुके थे कितना कड़ा है थोड़ा ये आगू दिखाओ दे बोला गई ने बोलो प्राय पानीटा এখন ওদিকে যা হেবার নে আরো যাবে এটা আদায় হয়ে যাবে सक्सेस নাই হলে এখন তো ফুলফির আরো অল্প অল্প বাকি আছে আরো ডালগুলা কেটে কাটতে লাগে बहुत झमेला हो जाए साला अवस्था पाती भीज भीज के गया हो जाए बस फाइनली तारा लगा दिली पानी हियाँ ढेर रहे पानी को तो बहुत कम लगे ठीक है लगा दिली इतना पानी प्रायटा उदिके जाते हैं हो गया इतना भी काम रहे ढेर जाने रही बस लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब कर देना चैनल को तब तक के मिलते हैं अगले ब्लॉग में बाय बाय।